जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी जस्ट हमन ह रोपा लगा के आए हन। दोपहर के टाइम हे, 3 बजे हवे, तो बहुत ज़्यादा धूप हवे। अउ आप मन ल लगत भी होही कि कतका जल्दी रोपा लगाए ल चालू कर दे हे करके। तो संगवारी हो, बहुत जल्दी हमर घर धान थरहा दे चुके रहे हैं और पानी के सुविधा है, ट्यूबवेल वगैरह है, तो ओखर से हमर साधन हो चुके हे, एखर वजह से जल्दी से रोपा लगाए ल चालू कर दे हन। तो आप मन ल दिखाऊँ, ये साइड हवय जो फर्स्ट वीडियो अभी बनाए रहे, ये साइड लगात रहे, पास हमर घर के पास में ही हमर खेत हवय। तो वही पास के अभी आप मन ल नज़ारा दिखाऊँ, बहुत ही अच्छा नज़ारा भी है। अभी छत में हूँ, इस तरफ पूरा घर हवे और इस तरफ हमर बाड़ी है और ए पास हवे पूरा रोपा लगात हन ओ खेत मन ह। तो सबसे लास्ट में आप मन ल पहाड़ दिखत होही, जंगल है, बहुत खूबसूरत नज़ारा हवे। और इस तरफ नारियल के पेड़ है। तो चलो मैं आप मन ल बैक कैमरा से अच्छा से दिखात हूँ। आप मन बताओ कि आपके तरफ अभी का तैयारी चलत हे, रोपा लगात हो कि नहीं लगात हो? अभी फिर से जाबो कुछ ही देर में, अभी दोपहर में खाना खाए ला आए रहे हैं और अभी तो कहीं बाहर नहीं जा सकत हूँ, तो ऐसे ही टाइप के आप मन के बीच में व्लॉग वीडियो लेके आवत रही हूँ। आप मन बताओ कैसे लगथे व्लॉग वीडियो ह और रोपा के वीडियो बनाओ कि नहीं बनाओ, अच्छा से आप मन ह बताओ। चलो मैं दिखात हूँ बैक कैमरा से, आप मन वीडियो लाइक नहीं करे है तो लाइक कर लेहो। और संगवारी हो, सबसे पहली बात ये है कि एक अउ मोर चैनल है, आप मन ला बार बार बोलत हूँ, एक बार फिर से बोलत हूँ कि मोर एक अउ चैनल है जेकर लिंक नीचे है, जेन म मैं छत्तीसगढ़ी लेवल के टेक्निकल की वीडियो बनात हूँ, जेन मन आप मन ला भी पसंद आही तो एक बार जरूर विजिट करहो, चैनल पसंद आही सब्सक्राइब भी कर लेहो। चलो मैं दिखात हूँ बैक कैमरा से। तो ये देखो संगवारी हो, जस्ट एक तरफ गन्ना दिखत हे, ओखर साइड वाले ला ही फर्स्ट लगा रहे हैं, गन्ना दिखत हे ओखर ये पास के ले। और फिर आज लगात हन ये वाले ले, और ये वाले ले भी भाई मतात हे, ये वाले खेत हवय ये ले। और आज हमन ह ये वाले लगात हवन, और जो हरा हरा दिखत हे हमर धान थरहा आवय, और जो ओखर आगे में जस्ट दिखत होही पानी भरे हवय, ओला हमन ह मतावत हवन। और ये तरफ गन्ना के साइड वाले एक रहिस हे, जेन ला शुरू के दिन लगाए हमन, ओखर वीडियो भी बना रहे हैं, ओला लगा चुके हैं। तो ये पासे में हवे हमर खेत मन ह, और ये पास ट्यूबवेल वगैरह भी हवे, तो दो ठा ट्यूबवेल है, तो जल्दी भर भी जाथे पानी, और अभी बीच बीच में पानी भी गिरत हे, तो उतना ज़्यादा दिक्कत नहीं होथे। और सामने के नज़ारा भी बहुत अच्छा है, जंगल है, तो पहाड़ के देखा एक तरह से। चला जूम करके आप मन ला दिखात हूँ, बहुत बड़े बड़े पहाड़ है, ये देखो। ये तरह से कुछ पहाड़ है चारों तरफ। तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताओ। चैनल में अगर नवा हो, चैनल ला सब्सक्राइब तको कर लेहो, वीडियो लाइक कर लेहो। तो चलो मिलथन कोई अउ नवा ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।